फट शंका, जल्दी शंका होथे माता मन के। त ए नावा नेवन्नी ना हे, नौकर संग गोठियाइन बतरा हे, अउ घर वाला के जटा म मई लोगन बइठे ते सही, पार्वती हे। कइसे? पार्वती करेजा म आगी बर गे। ये अघवा के बुकिंग कर रहिस ते हमला कार बर बिहाव करिस होही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर अघवा के बुकिंग रहिस हे, त मोला बिहाव करके कार नानी दे। पार्वती करेजा म आगी बर गे ददा। ये कब आंखी उघारे ते मैं पूछांव। कइसे? एक दिन शिव जी के समाधि टूट गे, हप ले गोड़ ल धर डारिस पार्वती। एकर ठिकाना नहीं ददा, वो आंखी ल मूंद दिही कहि। पार्वती कथे भोलेनाथ, हे नी, मैं दू ठन मोर मन में लालसा हे। वो कथे का? कइसे? शिव जी ल कहे लगे, जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? शिव जी कथे तोला शंका होत, अउ काला शंका, आंख के साथ दिखत हे ते। कइसे? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे तेला बता किहिस नी। शिव जी कथे तोला शंका होत हे पार्वती, कथे काला शंका नहीं होही, आंख के साथ दिखत हे ते। अघवा के बुकिंग कर रहे त हमला शादी करके कार नाने। झगरा शुरू हो गे गा शंकर जी से। शिव जी कथे त तिही पूछ ले न भई कोन मई लोगन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मई लोगन कोन हे तेला तिही पूछ ले। पार्वती करेजा म तो आगी बरत रहय गा। कस वो बहिनी? हाँ। नारी के जीवन पति चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे ते? एकर करेजा म तो आगी बरत हे। नारी के जीवन पति चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे तेला बता। तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। वो जटा म बइठे ते कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। त जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? जगत पावनी गंगा, त्रिलोक पावनी गंगा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के जटा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हे ते ह बोल? तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत हे। वो गंगा वंगा ल कहाँ समझही ओतका झन। दू झन मई लोगन ला झगरा होन दे, वो महादेव ल नी समझे वो। कइसे? हाँ, कहीं माता मन झगरा होगे नी, तेला रट ले फोड़थे एला। एला? अब हमी मन सकन, हे नी? हाँ, उही मन सके ददा, हमर एक घांव जीवन में एक घांव फूट गे तब बड़। कइसे दिन भर में एक घांव फूट गे तब बड़, वे मन 17 घांव होही, 17 घांव फूट जाथे। हाँ, उगेश साहू भैया के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, बोहनी करत हे, अउ दिही हा। हे नी, शुरू करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान भैया तोर जय होवे ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवैया तोर जय होवे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। पार्वती कहे लगे, "ए गंगा, वो गंगा कथस गंगा, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा।" देख, नारी झगरा बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा चैलेंज कर दिस पार्वती, ते ए गंगा, वो गंगा कथस, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हो, देख लेबे किहिस गा। अब दोनों बात ठन गे। शिव जी कथे, हटाव ना पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। उही दिन ले वो गोठ निकले हे, ते ओला मुड़ी में चढ़ा डारे हस, कथे नहीं। काकरो मुड़ी में कोनो चढ़े? कइसे? काय? हाँ, देखो दादा, ओकर ज्यादा आदमी मत राखना। ते माइक वाला हरा, वो दूसरा कहीं नहीं से हुदर हुदरी दिही त गड़बड़। हे नहीं, वो माइक ले हटो भैया, तुमन थोड़ा दूर रहो। काबर कई ठन ले से जोड़ दे रथे। अब ते खड़े हस त वायरे टच हो गे त। हाँ, ओकर भाई थोड़ा घटना रख, थोड़ा दूर रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, एक ठन मन में अउ संशय हे महाराज, कइसे? ये मुड़ी के माला पहिरे हे, ते का मुड़ी हे? कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी हे? शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती काकर मुड़ी? कथे, जानबो कहिके पूछत हन किहिस। काकर मुड़ी हे? कथे, ना तो ये कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के अउ मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम। जात हस वो? जहू का कथे? अउ ले जा। तो कइसे करबो? वही दाऊ उठत हे। ले तहूँ अउ तीन झन उठ जाव, पांच झन हो जाव। तोर मुड़ी हे किहिस नी, पार्वती कथे, हाँ, मैं जियत हूँ महाराज, मोर कहाँ के मुड़ी? कहे लग गे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जनम लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों, अउ ते नी मरस वो? कथे, का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कथे, तू सत्य कहती है पार्वती, राम नाम के अमृत पान करे हों मैं, अउ अमृत पान करे हों, एकर सेती मोर मृत्यु नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, महाराज, त महूं ला मरे जिए के चकल्ला से छोड़ा दे, अउ अमर कथा भगवान के सुना देते। तब मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ताली बने बजाव दाई ददा हो, एला बजाना हे, रटा रट एला उलाना हे, तब कथा म आनंद आथे। जोरदार। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ओ मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कहे लगे, राम कथा बोले लग गे। राम कथा बोलिस नहीं, रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके राम कथा ल शंकर जी राखे रहिस। कइसे? उही कथा ल पार्वती सुना हे, तब पार्वती अमर हो गे ददा। उही दूसरा गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब रामचरित मानस हा हमला प्राप्त होइस दाई हो। हाँ, का नाम? भेकराम यादव, केवल यादव की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ले रामचरित मानस हमला प्राप्त होहे दाई ददा। कइसे? त रामचरित मानस ला देवइया कोन हे? हमला प्रदान कोन करे हे? रमेश्वरी हे? पार्वती मैया, पार्वती के दया नहीं होतिस त शिव जी राम कथा सुनातिस नहीं, अउ सुनातिस नहीं त हमन पातेन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो शिव जी के जटा से निकले हे ते, हे नहीं, गंगा हे, अउ हृदय से निकले हे ते मानस गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा तन ला पवित्र करथे, अभी ये चलत हे मानस गंगा ना, ये मन ला पवित्र करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ शिव जी कैलाश में निवास हे, नावा नेवा नी लाने हे, 10 साल ले पति नी गोठियाय त जीवन ल बिता डारिस, अउ कहाँ बर रूख के खाल्हे। शिव जी ल पार्वती कहे लगे, महाराज, एक ठन तो रंधनी खोली बना देते हो, हम 10-10 साल का भोगे हन तेला हम जानबो, तोला घाम लागे, न प्यास लागे, न ठंडा लागे, कइसे? अउ हम नारी जात, वो खोर म जान, उहाँ पानी चुहे, वो खोर म जान, सलसल पल पल सांप डेरू, करार, टिटटिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी कैलाश में। हम नारी जात आन, एक ठन तो रंधनी खोली बना दे। शिव जी कथे, पार्वती, कइसे? ये बर रूख के खाल्हे म ठीक हे वो, हे नी, घर कुरिया के चकल्लस में मत पड़। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कइसे? ये बर रूख के खाल्हे म तिही बने हे। कहे लगे, एक ठन तो रंधनी खोली बना दे, अउ नी बनाबे त मैं मइके भागत हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मैं घर कुरिया के चकल्लस में नी रहंव। कइसे? मोला देख के, पसंद करके, सब चीज ला देख के ते आय। अब बर रूख के खाल्हे में हों, अउ का चाहिए? अउ नी बनांव मैं घर, ते भागबे भाग किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी 10-10 साल नावा नेवा नी ला, हे नी, आँखी कान मूंद के बइठ गे। त वो कहीं चीज बर शिव जी ल धुरो दूं कहीं ते बनही। कइसे? परम त्यागी भोलेनाथ। हाँ। ते जाबे जा, बड़े घर के बेटी हे त तोर महल में रबे। कइसे? अब मैं बैरागी हूँ त बर रूख के खाल्हे म ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मोटरा ओटरा जोर डारिस अउ जोर के निकलत हे। का नाम? हाँ, सिंघी से प्रियंका साहू। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे रेंगत रहा शिव जी कथे, अरे, ये जब ले पार्वती आहे तब ले कैलाश के सुंदरता बढ़ गे हे। अब ये चल दिही, त बड़ डारा गिरही तेला कोन बहारही छे-छे डलिया ल। नारी रथे ते घर ह सुहाथे। कइसे? ये कैलाश के शोभा बढ़ गे हे। अउ एक ठन कुरिया बना दे कहाथे, कइसे करंव? रेंगत रहा तब कथे, ए पार्वती, कइसे? आ, आ बनाहूँ। अब मैं रहिबे नी करंव, ते बनाबे। हाँ, त बनाहूँ कहात हों, त दिन के बुड़त ले बनाबे त रहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन के बुड़त ले बना दे। शंकर जी कथे, कते मिस्त्री दिन के बुड़त ले बना दिही? अब दिन के बुड़त ले बनाबे त रहूँ, नहीं त मैं जात हों कि ले आ, उसने मिस्त्री खोजबो आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अइसे कहे लगे, दिन के बुड़त ले रंधनी खोली बना, तब तो मैं रहूँ। वीरभद्र शिव जी कथे, ए वीरभद्र, काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे, दिन के बुड़त ले ढाल ढुला के दे देथे। कइसे? तब मृत्यु लोक के नी बला, मृत्यु लोक के। काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी जीत दिही एक दिन। एक दिन के ओकर नपई के जपई हे। त कइसे? देवलोक के मिस्त्री विश्वकर्मा ल बलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी विश्वकर्मा ल आवाहन करे लग गे। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अतुरा चले आना। अतुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर महल को बनाना। महल को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, अजी महल को बनाना। महल को बनाना। तुरत आकर, तुरत आकर महल को बनाना। महल को बनाना। विश्वकर्मा प्रकट हो गे। अब प्रकट होइस त विश्वकर्मा प्रणाम करिस, प्रणाम भोलेनाथ। कथे, आव, आव विश्वकर्मा। काबर याद करे महाराज? कथे, तोर दई कर जा, ओकरे खंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कर पहुंच गे, पार्वती प्रणाम करिस, प्रणाम माँ। काबर याद करे? देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे। कइसे? हम नारी जात, हम कइसे जीवन बिताबो, तेला हम जानबो। कइसे? त एक ठन तो रंधनी खोली बना देते। अइसे कि विश्वकर्मा ल बड़ा सोचनी हो गे, हे भगवान। कइसे? अतका बड़ जगत जननी माता पार्वती, अब भोलेनाथ कहत महल बना के, त का के महल बनांव? ईंटा के बनांव धुन पथरा के। जग बना धुन पथरा के। चांदी बना धुन सोना के। चांदी बना धुन सोना के। सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना। अजी सुंदर भवन बना दूहूँ ना। अजी सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। सुंदर भवन बना दूहूँ ना। विश्वकर्मा कहे लगे स्वर्ण भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन कहिके हाथ ल अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डुमरी कहिके अइसे। एती देखना, अंते ल देखथस। हाथ ल अइसे करिस, इहाँ ले फोकस निकले लगे। हाँ, देवता मन अइसे करथे, त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर नी दिखत हे अंजोर। अंधियार में दिखतिस गा। का नाम? प्रताप सिंह के ओर से 50 रुपया। कुणाल साहू के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, लान। बोल बम वाली का। उपासना सिवास के ओर से 51 रुपया। हाँ। अउ आबे भांची, आई ना, ले जा। तुलसी के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुरुजी, हमर निषाद गुरुजी कुलिया वाले के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण होहे। अउ के झन गुरुजी आहे, हाँ? बने कथों मैं, अब गुरुजी मन ह तो ठेका ले हे सब ला शिक्षा दे के। अब गुरुजी मन जइसे चलही तइसे चेला मन चलही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, यहू मन हरे, यहू मन हरे। बेंजो बजात हे, अभी जगन्नाथ ले गे रहे, इतना लहरा ले हे, सर्दी धरा। सब झन ओती लहरा लेन, त ये डिपरा दहा लहरा ले। शकीला चंद्राकर के ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लहराय गा जगन्नाथ के। अभी गे रहेन सावन में हमन, हाँ, वो दोनों झन यूट्यूब वाला, वो बंगाली वाला, करिया चश्मा वाला, वो गुरुजी, वो गुरुजी, हे नी? अब हमन सबो झन, अउ लहरा लेन आय गा, हाँ, लहरा त हमन बीच डहर जान, त वो छे वाला, ये बेंजो, वो बेंजो, ये दोनों बेंजो वाला मन तीर में रहा। कइसे? अउ सब ओती लहरा लेन, त ये मन डिपरा डहर लहरा लेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, सरी रेती भर रिहिस एकर कान मन में, बारीक रेती। हाँ, एक हफ्ता ले काने हेरई बूता में व्यस्त रहिन एमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? काबी बम्बई गे रहेन। हाँ, पहली द्वारका, नागेश्वर, सोमनाथ, ए साल पहली सावन में दर्शन होइस शिव जी के। सोमनाथ, हे नी? नागेश्वर नाथ के, द्वारकाधीश, अभी द्वारका गे रहेन, अउ सावन में उहाँ से आए के बाद जगन्नाथ। अब एक जगह अउ गे रहेन, जिहाँ समुद्र दो बार अभिषेक करथे शिव जी के, काबी कंबोई, ओला कार्तिक महाराज स्थापना करे हे स्वयंभू, जइसे स्वयंभू शिवलिंग के आज दर्शन करत हन नी, तइसने कार्तिक महाराज ह ओला पूजा करे हे, अउ समुद्र दू घाव बोरथे ओला, अरब सागर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन में दो बार अभिषेक करही, वो मंदिर ला पूरा बोर देथे। वो जगह में गे रहेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा लीला भगवान के, अइसे एक लोटा पानी रुकोय वाला नहीं, पूरा समुद्र बोर दिही मंदिर। 6 घंटा बोरथे, 6 घंटा छोड़थे, 6 घंटा ते पूजा कर, 6 घंटा वो समुद्र पूजा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक जगह वो जाए के समय बनत हे, बिजलेश्वर महादेव, 12 साल में एक घाव बिजली गिरथे वो शिवलिंग, अउ शिवलिंग में गाज गिरही ना बिजली, त टुकड़ा टुकड़ा हो जाथे वो शिवलिंग। ओकर बाद बिहान दिन पंडित ह जही, अउ दही ल चुपर देथे, वो चटका देथे, वो ज्यों त्यों चटक जाथे, अतका प्रमाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शिवलिंग के दर्शन अभी नहीं होय हे, लेकिन जाए के प्रपोजल बनत हे, उहाँ जाबो। 12 साल में एक दिन गिरही उस बिजलेश्वर में बिजली, पूरा शिवलिंग टुकड़ा टुकड़ा हो जाथे। ओकर बाद बिहान दिन पंडित ह जही अउ दही चुपरा दिही, ओला जोड़ देथे, टूटे रथे तेला। वो ज्यों त्यों 12 साल बाद फेर उसने के उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के लीला अब्बड़ हे भैया, हे नी? दर्शन स्थल के पावर अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, चलो ममा दाई बर गाना गा दो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। तागा, पहली ममा दाई, डोकरी दाई मन संग सुतन, नाती नातरा मन, आजकल तो बहू बेटी मन सुतन नहीं दे डोकरी मन संग। कहाँ जा रहे हैं? कथे, दादी माँ का। चल इधर। खांसती उसके पास सोएगी कथे। हाँ, तें नी हो डोकरी, तें नी खांसस। अरे डोकरी मन सन सुतबे त अब्बड़ कथा कहानी मिले। हमन आज कथा बोलत हन तेकर रहस्य काय? डोकरी दाई मन सन रहा। पहिली डोकरी मन चारी चुगली नी करे, कथा कहानी कहाय। नींदे कोड़े जाय त सीत बसंत के, हरिचंद के, श्रवण कुमार के, है नी, पूरनमल के, चंद्रहास, अइसे कथा बोले पहिली निंदैया मन। अउ 5 पइसा, 10 पइसा आखिरी दिन ठेका पूरे तहन ओ डोकरी ल दे। 5 पइसा, 10 पइसा हमन खुद दे दे हन भाई, हमन थरहा बगरात बगरात सुनन, आज ओ हमर जीवन में काम आथे। अब के बहू बेटी अउ डोकरी मन ह चारीच में मर गे। हमर गांव डहर तुमन नी करो दाई हो, तुमन नी करो, हाँ। आजकल चारी चुगली में हमन मर जात हन। त भाई चारी करना हे भगवान के कर, दूसरा करके का कर? मैं पहिली बताएंव ना, दूसरा के नाव लेबे ते में ठीक नी होय। ते काकरो नाव ले देना, फलाना अइसने, ए, मोर नाव झन ले नी, ठीक नी होही कथे। भगवान के नाव लेबे त ठीक होही ददा। त जेमे काम ह बन जाय, उही काम करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल किसानी में अतका बीमारी आत, एकर कारण का हे? उही कारण। पहिली रोपा लगात लगात भगवान के कथा वाचन करे, कथा कहानी सुनत रहय त मन में भक्ति रहय, ओ जगा दे, तना छेदा लगे। अब आजकल तो चारी में लगात हे, ब्लास्ट लग जात हे। कइसे? ओ धान ह घलोक नी जागत हे, ए, कहाँ चारी में जगा हे ते बाँची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, कोई चीज के उत्पत्ति करत हो ना तो सद्भाव होना चाहिए, तब ओ धन ह काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई चीज में सद्भावे नहीं हे तब ओ धन काम कइसे आही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान मंदिर से लेके गे मोबाइल ते घेरी बेरी भेजत हे ओ ह गा। हाँ, धरे हो ते दे दे भैया, झंझट खतम कर। हे नी, बजरंग बली कर ओ रोही, अउ रोही त ते धरे हे, तेल तोला पदोना होही। हे नी, साक्षात देवता हनुमान जी महाराज। अउ कोनो धरी दान, ओ हो परे रही गा, तेल में धर दे, तो चोट्टा वोट्टा नी कहे गा, हम कहत हन। अउ तोला ओ धान नी देना हे, तेकर नाम के चुपे मढ़ा दे। हम दे देबो ओला महाराज, अउ ओकर से हम कतको ले, तोला का मतलब? अब मोबाइल ल देबो फोकट थोरे भाई, कइसे? हाँ, ओकरो दवई हे, अउ नी देबे तेकरो दवई। आज प्रदोष काल हे, हे नी, मैं पहिली बताएंव ना। हाँ, ओ 9 बजे रात के तुलसी चघाना हे, कइसे? ओ मोबाइल के सेती तोर बर अउ कहीं चढ़ा दूं मैं। हाँ, ओकरो दवई हे हमर कर। कइसे? वहाँ बड़े बड़े राजिम मेला में, हाँ, चोरी होथे, ते मन आ जाथे, सब आ जाथे, त फेर अब समझ जाव महादेवम। हाँ, कथा होथे इहाँ, कोई मजाक नहीं हे, कोनो धर ले हो, तो छोड़ दो। मंदिरे में लेके मढ़ा दे, समझ जाही कोन ल कोन का कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रमिला कुमारी ठाकुर महादेवा 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा महाराज महल बना दिस, सोने सोन के महल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, ये दे बन गे कथे त रांधनी खोली बनाबे गा, हमन दुई दुआ थर रबे, लोग लइका रही ते कहाँ हे? बेडरूम बना, बेडरूम बना दिस, अउ खोली बना, अउ खोली बना दिस, हे नी? ऊपर में अउ बना दिस, डबल टिबल मंजिल, अउ के झन हे? दू झन। शिव जी अउ पार्वती। महल बन गे, अउ महल बनिस तहन विश्वकर्मा चल दिस, पार्वती दौड़े लग गे, काकर करा? शंकर जी करा। ये भोलेनाथ, ये भोलेनाथ, कथे, का हे वो परोर परोर चिल्लात हे? काय? अई महल बन गे, हाड़ी तौली ले गौराम। अई कइसे गोठियाथस महाराज? अई नी छिक्का कुरिया ल बनाही त उद्घाटन करवाथे वो, एक ठन नरियर ला फोरथे। अतका बड़ महल बने हे त उद्घाटन नी करवा? शिव जी कथे, का उद्घाटन? सत्यनारायण के कथा करवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा करवा के तब तो शिव जी कथे, ये दे। अब दू चार पइसा बोल बम वाला मन चढ़ा हे, तहू से सिराबे ते। एकरे सेती के हम गृह कारज नाना जंजाल कहे। एक ठन कथा करवा दे। पार्वती कथे, ले भाई ठीक हे, करवा दे। वीरभद्र कथे, वीरभद्र, कइसे? कते पंडित बने हे रे कथा बोलइया? शिव जी ल कहे लग गे, अलवा जलवा पंडित ला का नानबो महाराज, ज्ञानी ज्ञानी पदे पदे कही तेला। कइसे? सब मंतर ल ते जानत हस। त दुनिया में के झन पंडित हे कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। वीरभद्र महाराज लंका चले लगे रावण करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजेंव बहु भांति। है नी, छह सहस्र 18